श्री गणेशाय नमः। अथ श्री कात्यायनी देवी स्तोत्रम्। चंद्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी। वंदे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णाम् आज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि। पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलिविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तुते। पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तुते। परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परम भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तुते। विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तुते। काम्बीजा कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपासक्तां काम्बीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी। ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी। अथ कालरात्रि स्तोत्रम्। एकवेणी जपाकर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं संचिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां
ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी श्रीकात्यायनी कालरात्रि देव्यार्पणमस्तु। अथ श्री कात्यायनी देवी स्तोत्रम्। चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णाम् आज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलीविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तुते पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तुते परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परं भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तुते विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तुते काम्बीजा कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपाशक्तां काम्बीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी। अथ कालरात्रि
स्तोत्रम् एकवेणी जपाकर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानी कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी श्रीकात्यायनी कालरात्रि देव्यार्पणमस्तु। अथ श्री कात्यायनी देवी स्तोत्रम्। चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णाम् आज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलीविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तुते पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तुते परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा
परम शक्ति परम भक्ति कात्यायन सुते नमोस्तुते। विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायन सुते नमोस्तुते। काम्बीजा कामजपानन्दा काम्बीज जपतोषिता काम्बीज जपाशक्तां काम्बीज जप संस्तुतां कांकार हर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीज जपकारिणीं काम्बीज तपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौंकः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी। ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया चौभगमालिनी। अथ कालरात्रि स्तोत्रम्। एकवेणी जपाकर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिका कर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं संचिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा। ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानी कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी। श्रीकात्यायनी कालरात्रि देव्यार्पणमस्तु। अथ श्री कात्यायनी देवी स्तोत्रम्। चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां
सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णाम् आज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलिविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तु ते पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तु ते परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परम भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तु ते विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तु ते काम्बीजा कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपासक्तां काम्बीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी अथ कालरात्रि स्तोत्रम् एकवेणी जपाकर्ण पुरानग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन
कालकंटक घातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा। ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी। रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम। कटौ पृष्ठे महेशानी कर्णौ शङ्करभामिनी। वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी। श्रीकात्यायनी कालरात्रि देव्यार्पणमस्तु। अथ श्री कात्यायनी देवी स्तोत्रम्। चंद्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी। वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णाम् आज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि। पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलिविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तुते। पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तुते। परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परम भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तुते। विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तुते। काम्बीजा कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपासक्तां काम्बीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी। ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी। अथ कालरात्रि स्तोत्रम्। एकवेणी जपाकर्ण पुरानग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी
करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधूर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी श्रीकात्यायनी कालरात्रि देव्यार्पणमस्तु। अथ श्री कात्यायनी देवी स्तोत्रम्। चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णाम् आज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलीविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तु ते पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तु ते परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परं भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तु ते विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तु ते काम्बीजा कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता
कामकाम्बीजजपाशक्तां कामकाम्बीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कामकां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया चौभगमालिनी। अथ कालरात्रि स्तोत्रम्। एकवेणी जपाकर्ण पुरा नग्ना खरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानी कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी। श्रीकात्यायनी कालरात्रि देव्यार्पणमस्तु। अथ श्री कात्यायनी देवी स्तोत्रम्। चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णाम् आज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं
नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलीविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तुते। पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तुते। परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परं भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तुते। विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तुते। काम्बीजा कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपासक्तां काम्बीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौङ्कः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी। ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया चौभगमालिनी। अथ कालरात्रि स्तोत्रम्। एकवेणी जपाकर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा। ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी
रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी। श्रीकात्यायनी कालरात्रि देव्यार्पणमस्तु। अथ श्री कात्यायनी देवी स्तोत्रम्। चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णाम् आज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि। पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलिविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तुते। पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तुते। परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परं भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तुते। विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तुते। काम्बीजा कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपासक्तां काम्बीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी। ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी। अथ कालरात्रि स्तोत्रम्। एकवेणी जपाकर्ण पुरानग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वरधन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव
दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा चौगर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानी कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी श्रीकात्यायनी कालरात्रि देव्यार्पणमस्तु। अथ श्री कात्यायनी देवी स्तोत्रम्। चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णाम् आज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलीविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तु ते पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तु ते परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परं भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तु ते विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तु ते काम्बीजा कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपासक्तां काम्बीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां
काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु कां कां स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी। अथ कालरात्रि स्तोत्र। एकवेणी जपाकर्ण पुरा नग्ना खरा स्थिता लंबोष्ठी कर्णिका कर्णी तैलाभ्यंगशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं संचिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानी कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी। श्रीकात्यायनी कालरात्रि देव्यार्पणमस्तु। अथ श्री कात्यायनी देवी स्तोत्रम्। चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णाम् आज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलीविभूषितनिम्ननाभिं
काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तु ते। पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तु ते। परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परम भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तु ते। विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तु ते। काम्बीजा कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपाशक्तां काम्बीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी। ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी। अथ कालरात्रि स्तोत्रम्। एकवेणी जपाकर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा। ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानी कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी।
श्रीकात्यायनी कालरात्रि देव्यार्पणमस्तु। अथ श्री कात्यायनी देवी स्तोत्रम्। चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी। वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णाम् आज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि। पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलिविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तु ते। पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तु ते। परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परं भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तु ते। विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तु ते। काम्बीजा कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपासक्तां काम्बीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी। ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया चौभगमालिनी। अथ कालरात्रि स्तोत्रम्। एकवेणी जपाकर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चिन्तयेत् कालरात्रिं
सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींशकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानी कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी श्रीकात्यायनी कालरात्रि देव्यार्पणमस्तु।